अभी अभी सेवा लिहनी श्री श्री अनगिनत श्री व्यास लिदिर छिदिर महाराज के मुखार बिंद से हाँ जी सेवा के मौका मिलल। अब तो हमरा राम विवाह का वहीं के लूर नहीं खे, इनका पक्का लूर बा। यहाँ के घोर के पियल बनी सबके कुछ के खाला यहाँ के घोर के पियल बनी। बताई तिलक में ई बेरा हो गई, बारात में कौन बेरा हुई? अभी चुमावन ले पहुंचल बा, अभी चुमावने ले पहुंचल बा, सारा नेक बाकी बा। 3 बज गई, जायदी है मैंने सीखे के मिली। एगो बात मन पर गई, ए भोला तू लोला ले लो, सुखले शंख बजावो, अगोइयो बिस्कल भैंसियो बिस्कल ये पड़वा के सुधरा। कौन कौन बात तीन कर कही, कुछ मन पड़ल कुछ भोर पड़ गई। हाँ जी क्रिया खियाइन के क्रिया खइबो का खिया सवेर हो गई, सवेर हो गई, कुछ कहे के नहीं चाहता ना धोआ लेवे के चाहिए। अब का गायब जब 200 कहानी गाइए दियल गइल बा। हाँ यो बात ठीक है, बस 200 गाइए दिले बड़ा तो अब का गई गई। अब तू सन्यास ले लो, हाँ त्यागी हो जाए, सन्यास ले लो, बुझा गई। मैं यूट्यूब चर्चा बा। तू ही भगवान राम तू ही हो कन्हैया, तू ही परशुराम चारू धाम गोसैया, छोड़ के जे बुरा काम नाम जपे 8 जा, ओकर बनवल बिगड़ल काम गोसैया। भक्त भगवान से कहत रहे कि हे प्रभु नीचे बहेलिया जाल बिछवल, व्याधा लगवल निशान ये गोसैया, हे भगवान राम लाज के बचाओ, अरे मझधार में परल बिया चिड़ैया ये गोसैया। देखी दुनिया के हर इंसान रोगा से झूठ बोल दी, दुनिया के हर इंसान हर आदमी रोगा के धोखा दे दी, लेकिन एगो भगवान बाड़े जे केहू के ना आज ले धोखा दिले बड़े, ना केहू के असमय में छोड़ले बड़े। जौना बेरा जबे मन कोइले बा, जौना बेरा मन कोइले बा, भगत बोलौले बा, अब भगवान जी आई बड़े। अब की सुन छैला हनु, हाँ हाँ अब तारा ऐसा भगत बोलई है तो भगवान ना होई है ना, ये का है काहे की गावत तर रामायण आ ओहू में झूठ बोलत रहो जी। इहे बतिया कह दिया जाला तो दुगोला हो जाला, क्रिया खोई हो सच का परावो छोड़ो होने। और साड़ू का कोइले तहु का कोइले तहु कहला न, हाँ जी साड़ू का तो पतले फान गइले, हाँ उ कुली छोड़ो सच का परावो। कौनो तू रामायण ले आवो ले आ साबित कर कि राम जी के तिलक चढ़ रहे, बताओ। गौला 2 घंटा लोग के बुर्बक बनौला, लेकिन कौनो रामायण से साबित करो कि राम जी के तिलक चढ़ रहे।
इनके वो लगा छावरा में मोठिया बनवा दी। अब एकरा के गौला हा तो अब तो आगे आगे चलते रहो तो पीछे पीछे चल ही के पड़ी। जी एकरा पहले सबसे पहले हाँ 3 बज गई बा एगो भजन बा कि भगवान भगत के बस में है कि भगवान भगत के बस में है अब भक्त जहां बोलाए आ जाले भगवान भगत के बस में है भक्त जहां बोलाए आ जाले। तनी चल जाई ब्लॉग पर। हाँ जी अब वीडियो साहब से रहुआ कोनो काम होखे जी 1 हफ्ता लग जाई, हो सकता कि 1 महीना लग जाए। हाँ जी सालों लग जाई भेंट ना होई। वीडियो साहब बानी चपरासी कहे कि ना वहां के छुट्टी पर बानी, थाना में दरोगा जी से भेंट करे को के दरोगा जल्दी भेंट नहीं कर सकत ना, लेकिन वो परवरदिगार वो ईश्वर कहाँ बाड़े कि जे जोबे बोलौले बा जो हमें बोलौले बा। हाँ जी आ गइल बनी वाह अष्टजाम करा के यही जो धुरंधर भैया बोला लेने हाँ जी ई भाग हमने के नाम होई ना कोई को जग करा देने अष्टजाम 24 घंटा करौनी हाँ ई भाग राउर बा ई हमने के भाग नहीं। ना देखी भगवान के जे जो है बोलौले बा ओही जे आ गइल बड़े हाँ जी कि गजराज बोलवले पानी में सवरी जी बोलवली पलानी में धीरे से अभी दुरानी बोलवली चूल्हानी में आओ आओ दुरानी बोलवली चूल्हानी में आके प्रेमवा के भोग लगा जा। दुरानी बोलवली चूल्हानी में आके प्रेमवा के भोग लगा सेवरी जात के भिलनी झूठ वैद खिया के भगवान के बोला ले ली। दुर्योधन के मेवा मिठाई छाट के भगवान कृष्ण आजा के विदुर घरे साग रोटी खा ले जे जो हमें बोलौले बा जब बोलौले बा भगवान वही जा गइल बड़े केवट जे बोलवले गंगा में अब प्रहलाद बोलवले खंभा में हिरण्यकश्यपु ना कहलोस हाँ जी कि तोर भगवान कहाँ बड़े तोरा के मुआवो तनी अपना भगवान के बुलाओ बुलाओ कहाँ बड़े तो कहले जो है देखे तो है बड़े तो है बड़े हिरण्यकश्यपु कहलस कि खमो में बड़े प्रहलाद कहले कि एहू में बड़े तो कहलस हिरण्यकश्यपु कि अब हम तोरा के मुआ देते हमरे लइका हौस त का हो अब बुलाओ तो अपना भगवान के तो भगवान खम्भा में से प्रकट हो गई केवट जे बोलवले गंगा में अब प्रहलाद बोलवले खंभा में द्रौपदी जी बोलवली चंभा में द्रौपदी जी बोलवली चंभा में आके नारी के साथ बढ़ा दे द्रौपदी जी बोलवली चंभा में आके नारी के साथ बढ़ा दे। एगो भक्त के पगलाई रले कि देवकी जी बोलवली जेलरिया में तो जसोदा जी बोलवली अनहरिया में एगो भगत इतना पगलाई रहे
कि मीरा जी बोलवली जहरिया में, मीरा जी बोलवली जहरिया में आके जहर के अपन बना मीरा जी बोलवली जहरिया में आके जहर के अपन बना मीरा जी जहर में बोला ले अंतिम गीत के पद बा कि सूरदास बोलवले अखिया में, सूरदास बोलवले अखिया में, हनुमान बोलवले छतिया में। हनुमान जी सीना चीर के दिखा दे राम कि सूरदास बोलवले अखिया में, हनुमान बोलवले छतिया में, सीता जी बोलवली बगिया में, सीता जी बोलवली बगिया में आके सीता जी बोलवली बगिया में आके प्रेमवा के मेहर लगा सीता जी बोलवली बगिया में आके प्रेमवा के मेहर लगा भगत भगवान के गो गीत रहल जी।